सुनैना सुलोचना मन प्रणाम करिन। षडानन अउ गजानन ला जानत हे शेष नारायण। वो बेटी मन ला देख के मन आनंद होगे, कहे लगे, महाराज, ये कन्या मन काकर हे? शिव जी कथे, हमर बेटी हे। या, त तोर तो बेटा के बेटा रहिस का गा? अब ये इनकर छट्ठी में कइसे नहीं बलाय? जादा लड्डू खा दिही कहिके? नहीं, एला त आजे बनाए हंव। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। आज राखी तिहार हे, अब बहिनी के दुख भोगत रहिन बेटा मन, एकरे सेती एला बनाए। बड़े बेटी के नाम सुनैना अउ छोटे बेटी के नाम सुलोचना। प्रेम से बोलो दुर्गा मैया की। शेष नारायण निवेदन करे लगे, महाराज, मोर घर में अंगना में बेटी नहीं हे, ये एक कन्या मन ला मोला दे देते गा। शिव जी ल हव कहत बने, नहीं कहत बने, उद्दे बनाए हे ना ओला, अउ तुरंत बनाए हे, अउ मंगइया आगे, देख, ये एक कन्या मन ला मोला दे दे। अइसे किहिस नहीं, पार्वती मैया भीतरी में घुसिया गे, हैं? अभी हमर बेटी ल बनाए हे दाई, हाथ के एक गिलास पानी नहीं पी हे, अब ये बेलमुड़िया आगे मांगे बर कहा। शिव जी ल हव कहत बने, नहीं कहत बने। अवघड़दानी हे शंकर जी, ओला उद्दे बनाए हे बेटी, तेला मांगत हे। ए कन्या मन ला मोला दे दे महाराज, ते जन्मदाता पिता बन जा, अब मैं हा धर्म पिता बन जाहूं, कइसनो करके दया कर। शिव जी कहे, ले भाई, ले जा, जा, दान कर देहूं कहि दिस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। अउ दान करे किहिस त तो पार्वती भीतरी में रोए के शुरू होगे गा। तुमन ला दान में दे दिस बेटी, तुंहर हाथ के पानी नहीं पियंव बेटी, मैं का करों नोनी रे। आहा, कहिता माता मन गा गा के रोथे, बिसरे दुख ला जोड़ जोड़ के। अउ टिपेट में रथे कते आंसू। दाई मन के, ई ही ही, ई ते पला ले बांधा फूल ले। हमन मन के सोखर्रा पर गे हे ददा। आहा, हा, कबे तभो नहीं निकले। ते तान के एक गेड़ा दे दे, छोकरा ल आंसू नहीं हे, काला रो। अउ माता मन लोखी चाहिए, वह तीजा जाथे तिहां रोथे। बने बने रथस या फलानी, काला बने बने भका बकरा दिन दे। ऊंचे मारथे तीजा गे हे तिहां। ओखी ए, ई ही, ई ते पला ले बांधा फूल दे। त आंखी ले आंसू निकलथे, कहां जाथे वो? अउ कट्टा नहा ना लिंग जाथे का? मुंह म आथे ना, अउ मुंह म आथे त कोन कोन चीखे? भगवान कसम ईमानदारी बताना। स्वाद में कइसे हे? अरे तोरे शरीर के बारे में नहीं जाने, त दूसरा दुख ला कइसे जानबे? दू किसम के आंसू, एक ठन सुख के आंसू, अउ एक ठन दुख के आंसू। त स्वाद में कइसे हे?